ओ दिन ते हमन ला ददरिया सुनाए रहे, मंजन देना टूरी वाला। हाँ सर। माँ कसम, इतना जबरदस्त लगिस ना वो गाना, में रिंगटोन रखे मोबाइल में। लेकिन ओ दिन तेहा सीख भांज के आए रहे, लेकिन आज मैं तोला अगर कहूँ कि तोला इही जगह सौंहत ठार खड़े खड़े एक ठीक गाना बनाना हे, तब ते का बना डरबे? ठीक है सर, ट्राई मारहूँ। अरे ते ट्राई तो मार, एक ठक सुग्घर सिचुएशन देथों तोला, जड़जुड़ही अउ जड़जुड़हा के मया। अउ अगर अच्छा से तेहा गा डरेस, तब तो तोला मोर काकी रानू मंडल सन भी गाए के मौका देबो तोला। ठीक है सर, सुर ल धरन दे। मैडम, गावत गावत कांख पाट डरहूँ त क्षमा चाहत हूँ भाई। अरे नहीं गा, आजकल तो उही मन ह रिमिक्स कहलाथे। तब ठीक है। तो आओ सुनाओ आप मन ला एक मया के कहानी। एक रहिस जड़जुड़ही अउ एक रहिस जड़जुड़हा। जड़जुड़ही ला 2.5 महीना होगे नहाए निये, अउ जड़जुड़हा हा ओला नहाए बर मरत हे। बिहनिया स्कूल में एक दिन जड़जुड़ही के नाक ला पोंछ के जड़जुड़हा हा ओला लाइन मार दिस। जे तोला जाड़ लगही वो, त मैं भुर्री बार देहूँ। अउ ते नइ नहाबे त बाहरी के मुठिया मार देहूँ। तहूँ जड़जुड़ही, महूँ जड़जुड़हा, तोला मैं छीलहूँ, तहर महूँ नहा डरहूँ। मैं तोरे मही ते जिमी कांदा, मुरई खाबो हद ले जादा, तहन खेलबो आदा पादा रे पदरी।